बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। क़ुरान मुक़द्दस के हवाले छ कत याद थावं कि यह कुरान युस अस किताब हंस शक्ल मज नजर यिवन यह दरअसल अल्लाह पाक सुन कलाम युस लौहे महफूजस मज अज़ल पेठ महफूज छु गोड़ पेठै लौहे महफूजस मज मौजूद छु महफूज छु। सूरह बुरूजस अंदर छ अल्लाह पाक फरमावन बल हुवा कुरआन मजीद कि यह कुरआन मजीद अजमत वाजी किताब फी लौहे महफूज यस लौहे महफूजस मज मौजूद छ। लौहे महफूज पेठ गो यथ किताब मुक़द्दसस दो लट नज़ूल गोडनिक लट गो अमिक नज़ूल लौहे महफूज पेठ बैत इज्जतस ता या तुई वनतो बैतुल मामूरस ता यह गो बैक वक्त अकी साथ लौहे महफूज पेठ बैतुल मामूरस ता यह दरअसल अल्लाह पाक सुन कलाम युस लौहे महफूजस मज अज़ल पेठ महफूज छु गोड़ पेठै लौहे महफूजस मज मौजूद छु महफूज छु। सूरह बुरूजस अंदर छ अल्लाह पाक फरमावन बल हुवा कुरआन मजीद कि यह कुरआन मजीद अजमत वाजी किताब फी लौहे महफूज यस लौहे महफूजस मज मौजूद छ। लौहे महफूज पेठ गो यथ किताब मुक़द्दसस दो लट नज़ूल गोडनिक लट गो अमिक नज़ूल लौहे महफूज पेठ बैत इज्जतस ता या तुई वनतो बैतुल मामूरस ता यह गो बैक वक्त अकी साथ लौहे महफूज पेठ बैतुल मामूरस ता बैत मामूर छ सतमिस आसमानस पेठ काबतुल्लाह के सदमान फरिश्तन हुंद इबादत गाह ये फरिश्ते इबादत करन छ। रिवायतस मन छ यिवन फरमा नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कि हर दोह छ 70,000 फरिश्ते इबादत करने यिवन ओत कस 70,000 फरिश्ते छ हर दोह इबादत करने यिवन और यिम अकि लट इबादत करने ओर यिन कयामतस ता यि तिमन पत बे वर कि तो वुचु फरिश्तन हंस तादाद कस आसि। और दोयमि लट इस नज़ूल गो कुरान पाकुक सो गो ये जनाब रहमत आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 40 वुहुर तम सात गो अमि कुरान पाकुक नज़ूल रहमत वालिस पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिन ज़ात अक़दसस पेठ मगर यह नज़ूल गो न यक बारगी बल्कि यह गो रफ्ता रफ्ता तदरीजन यम सात यीजा जरूरत तम सात त्यूता नज़ूल सपदान और बराबर 53 वरियन क्या गो ये मुकम्मल नाजिल बराबर 53 वरियन गो ये मुकम्मल नाजिल। और सही कौल मुताबिक दोनवनी नज़ूल यानी यम सात बैतुल मामूरस पे नाजिल गो तम दह तस लैलतुल कद्र मज गो और ये जनाब रहमत आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिन ज़ात अक़दसस पे अमिक नज़ूल गो सही कौल मुताबिक के तम दह तस लैलतुल कद्र।
حضرت امی عائشہ صدیقہ رضی اللہ تعالیٰ عنہا فرماون کہ رحمت وٲلِس پیغمبر صلی اللہ علیہ وسلم گئی گۄڈٕ نزول وحی ہِچ ابتدا نزول وحی شروعات ٲس تٔمِس گژھان پزیو خوابن ہٕنٛدۍ ذٔریعہٕ یعنی رحمت وول پیغمبر صلی اللہ علیہ وسلم ٲسۍ خواب وٕچھان اور ییٚلہِ بیدار ٲسۍ گژھان تِم خواب ٲسۍ تِتھے کٔنۍ پٔزۍ آسان یِتھ کٔنۍ صبحنچہِ روشنی یُن یقیٖنی چھُ آسان تمہِ پتہٕ گوٚو رحمت وٲلِس پیغمبر صلی اللہ علیہ وسلم تنہٲیی منٛز شوق عبادت کرنُک اور پتہٕ ٲسۍ تشریٖف نِوان غارِ حِراہس منٛز عبادت کرنہٕ خٲطرٕ یوٗتاہ اکھ وقت ووت کہ رحمت وٲلِس پیغمبر صلی اللہ علیہ وسلمس نِش آو أتھۍ غارِ حِراہس منٛز اکھ فرشتہٕ ییٚمِس ناو اوس حضرت جبریٖل امیٖن علیہ الصلاۃ وسلام یِمٕے ابتدٲیی یہِ سورہ علقٕچ ابتدٲیی 3 آیتہٕ ہٮ۪تھ اقرأ بسم ربک الذی خلق خلق الانسان علق اقرأ وربک الاکرم یِہے چھِ گۄڈنِچ وحی یۄس نٲزِل گٔے رحمت وٲلِس پیغمبر صلی اللہ علیہ وسلمس